गांव की आखिरी सरहद जहां से घने दरख्तों का सिलसिला शुरू होता था, वहां एक कदीम मस्जिद वाक़ थी। ये मस्जिद फ़न तामीर का शाहकार थी, मगर उसकी दीवारों पर जमी काई और मेहराबों में लटके मकड़ी के जालों ने उसे एक हैबतनाक मंजर दे दिया था। गांव के बूढ़े कहते थे कि इस मस्जिद को बरसों पहले जिन्नात ने अपना मस्कन बना लिया था, क्योंकि एक ज़माने में यहाँ के लोगों ने इबादत तर्क कर दी थी और मस्जिद वीरान हो गई थी। सूरज ढलते ही इस इलाके में खामोशी का राज हो जाता। परिंदे अपनी तालियां बदल लेते और गांव का कोई भी जीरू इस मस्जिद की सिमत कदम उठाने की हिम्मत ना करता। लोगों का मानना था कि जो भी मगरिब के बाद वहां गया, वो या तो अपनी अकल खो बैठा या फिर कभी वापस ना आया। इसी दौरान गांव में एक नए इमाम साहब मौलाना अब्दुल हई की आमद हुई। वो एक नहीफ से मगर पुरकशिश शख्सियत के हामिल इंसान थे। उनकी आंखों में एक अजीब सी चमक और चेहरे पर हमा वक्त रहने वाला इत्मीनान बताता था कि उनका ताल्लुक किसी बुलंद हस्ती से बहुत गहरा है। जब उन्हें उस वीरान मस्जिद की जिम्मेदारी सौंपी गई तो पूरे गांव में एक खलबली मच गई। नंबरदार से लेकर आम किसान तक सब ने उन्हें समझाने की कोशिश की। मौलाना साहब, वहां मत जाइए, वो जगह इंसानों के लिए नहीं है, वहां की हवाओं में भी खौफ है, गांव के एक मुअम्मर शख्स ने लरजती आवाज में कहा। मौलाना अब्दुल हई मुस्कुराए और निहायत तहम्मुल से बोले, भाइयों, मस्जिद अल्लाह का घर है और अल्लाह का घर कभी वीरान नहीं रहना चाहिए। अगर वहाँ जिन्नात हैं भी तो वो भी अल्लाह की मखलूक हैं। मैं तो सिर्फ अपने रब के हुजूर सजदा करने जा रहा हूँ, और जिसका मुहाफिज अल्लाह हो उसे किसी से डरने की क्या ज़रूरत। पहले दिन जब मौलाना मस्जिद पहुँचे तो वहाँ की हालत देखकर उनकी आंखों में आंसू आ गए। मिंबर टूटा हुआ था, सफ़ें बोसीदा होकर मिट्टी बन चुकी थीं और वुज़ू खाने के मटके खाली और टूटे पड़े थे। उन्होंने बिस्मिल्लाह पढ़ी और आस्तीनें चढ़ाकर सफाई शुरू कर दी। पहली रात जब उन्होंने अशा की अजान दी तो उनकी आवाज़ फ़ज़ाओं में गूंजी, जिसने गांव वालों के दिलों को एक अजीब से खौफ और हैरत में मुब्तला कर दिया। मौलाना ने तन्हा नमाज पढ़ी और रात भर तिलावत कुरान में मसरूफ़ रहे। बाहर हवाएं साएं साएं कर रही थीं और कभी कभी ऐसे लगता है जैसे कोई दीवार के पीछे छुपा उन्हें देख रहा है, मगर मौलाना के दिल में राई बराबर भी खौफ न था। कुछ दिन गुजरे तो एक अजीबो गरीब वाक़या पेश आने लगा। मौलाना सुबह जब फजर के लिए उठते तो देखते कि मस्जिद का सहन बिल्कुल साफ सुथरा है। वुज़ू के मटके ठंडे और मीठे पानी से भरे हुए हैं और सहन में खुशबू महक रही है। एक दिन उन्होंने नोट किया कि जिस दीवार की मुरम्मत उन्होंने अधूरी छोड़ी थी, वो रातों रात मुकम्मल हो चुकी है। लैंपों में तेल भरा हुआ था और चमनियाँ चमक रही थीं। मौलाना हैरान थे कि गांव में से तो कोई आता नहीं, फिर ये सब कौन कर रहा है। वो खामोशी से आए, एक कोने में बैठकर जिक्र करने लगे और फिर मस्जिद की सफाई में जट गए। मौलाना ने उन्हें गौर से देखा। उनके लिबास सफ़ेद और बिल्कुल साफ थे, हालांकि वो मिट्टी और पानी का काम कर रहे थे। एक नौजवान ने कुएं से पानी भरकर मटके भरे, दूसरे ने झाड़ू दी और तीसरे ने चिराग रोशन किए। जब मौलाना ने उन्हें खाने की दावत दी तो उनमें से एक ने निहायत अदब से जवाब दिया, मौलाना साहब, आपकी मोहब्बत का शुक्रिया, मगर हमें भूख नहीं लगती। एक बार तेज बारिश हुई, मस्जिद का सहन गीला था, मगर मौलाना ने हैरत से देखा कि उन नौजवानों के कदमों के निशान मिट्टी पर नहीं बन रहे थे और ना ही उनके कपड़े गीले थे। आहिस्ता आहिस्ता मस्जिद आबाद होने लगी। मौलाना की हिम्मत देखकर कुछ गांव वाले भी दिन के वक्त आने लगे। एक रात जब वो तीनों नौजवान अपना काम ख़त्म करके जाने लगे तो मौलाना ने उन्हें रोक लिया। ठहरिए, मैं जानना चाहता हूँ कि आप कौन हैं। आपकी शख्सियत और आपके काम आम इंसानों जैसे नहीं हैं। कुछ देर खामोशी रही, फिर उनमें से जो सबसे बड़ा था उसने सर उठाया। उसकी आंखों में एक कदीम उदासी और एहतराम था। ए अल्लाह के बंदे, हम वो हैं जिन्हें आपकी दुनिया जिन्नात कहती है। हम यहाँ अपने आबा व अजदाद के गुनाहों का कफ़ारा अदा करने आए हैं। मौलाना खामोशी से सुनते रहे। नौजवान ने बात जारी रखी,
ہمارے بزرگوں نے ایک زمانے میں انسانوں کو ڈرا دھمکا کر اس مسجد سے دور کر دیا تھا۔ وہ اسے اپنی جاگیر سمجھتے تھے اور انہوں نے اسے ویران کر دیا۔ اس گناہ کی وجہ سے ہماری نسلیں برکت سے محروم ہو گئیں۔ جب آپ یہاں آئے اور آپ نے خلوص دل سے اللہ کو پکارا تو اللہ نے ہمیں حکم دیا کہ ہم اس مسجد کی خدمت کریں تاکہ اس کی رونقیں بحال ہو سکیں۔ اس نے مزید کہا، ہم رات کو اس لیے آتے ہیں کہ اگر ہم دن میں اپنی اصل صورت میں سامنے آئیں تو لوگ ڈر کے مارے مسجد آنا چھوڑ دیں گے۔ آپ کا تقویٰ اور نیت اتنی صاف تھی کہ اللہ نے ہمیں آپ کے سامنے ظاہر ہونے کی اجازت دے دی۔ کچھ ماہ گزر گئے، مسجد اب مکمل طور پر آباد ہو چکی تھی۔ دور دور سے لوگ مولانا کا خطبہ سننے آنے لگے۔ مسجد میں مدرسہ بھی قائم ہو گیا جہاں بچے قرآن پڑھنے لگے۔ ایک رات ان نوجوانوں نے مولانا سے کہا، آج ہماری ڈیوٹی ختم ہو گئی ہے، اب یہ مسجد آباد ہے اور یہاں کے لوگ اب ڈرتے نہیں ہیں، اب ہمیں واپس جانا ہوگا۔ جاتے ہوئے مولانا کی ہتھیلی پر کچھ سکے رکھے۔ یہ سکے تانبے کے تھے مگر بہت گرم تھے اور ان پر ایسی زبان میں کچھ کندہ تھا جو مولانا نے پہلے کبھی نہیں دیکھی تھی۔ نوجوان نے کہا، یہ ہماری طرف سے اس گھر کی خدمت کے لیے ایک حقیر سا تحفہ ہے، اسے اللہ کے کاموں میں صرف کیجیے گا۔ اگلی صبح وہ نوجوان وہاں نہیں تھے مگر مسجد میں وہی خوشبو رچی بسی تھی۔ مولانا نے ان سکوں کو شہر کے ایک جوہری کو دکھایا جس نے حیرت سے بتایا کہ یہ سکے انتہائی نایاب اور قدیم سونے کے ہیں جن کی قیمت لاکھوں میں ہے۔ مولانا نے ان سکوں سے مسجد کی عالی شان تعمیر کروائی اور وہاں ایک یتیم خانہ قائم کیا۔ گاؤں والے اب اس مسجد کو مسجد جنات کے بجائے مسجد نور کہنے لگے تھے۔ مولانا عبدالحی اکثر ممبر پر بیٹھ کر نصیحت کرتے کہ لوگوں، جب انسان سچی نیت سے اللہ کی طرف قدم بڑھاتا ہے تو کائنات کی ہر مخلوق اس کی مددگار بن جاتی ہے۔ خوف صرف اللہ کا ہونا چاہیے کیونکہ اللہ کے گھر کو آباد کرنے والے کبھی تنہا نہیں چھوڑے جاتے۔ آج بھی بزرگ بتاتے ہیں کہ جب کبھی مسجد میں کوئی چراغ بجھنے لگتا ہے یا کوئی مسافر رات کو وہاں رکتا ہے تو اسے غیبی ہاتھوں کی مدد محسوس ہوتی ہے۔ وہ 3 محافظ شاید اب بھی کہیں آس پاس ہی ہوتے ہیں کیونکہ جہاں ذکر الہی ہوتا ہے وہاں اللہ کی رحمت اور اس کے بھیجے ہوئے نادیدہ مددگار ہمیشہ موجود رہتے ہیں۔ یہ کہانی ہمیں سکھاتی ہے کہ اخلاص ایک ایسی چابی ہے جو بند دروازوں کو بھی کھول دیتی ہے۔ ہم اکثر ظاہری چیزوں اور افواہوں سے ڈر جاتے ہیں، لیکن اگر ہمارا ایمان مضبوط ہو تو بڑی سے بڑی رکاوٹ بھی غیبی مدد میں بدل جاتی ہے۔ جنات کا ذکر قرآن میں موجود ہے اور ان میں بھی نیک اور بد دونوں طرح کی قسمیں ہیں۔ یہ کہانی ایک مثبت پہلو کو اجاگر کرتی ہے کہ توبہ اور خدمت کا جذبہ صرف انسانوں تک محدود نہیں۔ دوستو، کیا آپ کو بھی لگتا ہے کہ نیک نیتی سے کیے گئے کاموں میں اللہ کی غیبی مدد شامل ہوتی ہے؟ کیا آپ کے پاس بھی ایسی کوئی حقیقی یا پراسرار کہانی ہے؟ کمنٹس میں اپنی رائے ضرور دیں۔ اگر یہ کہانی آپ کے دل کو لگی ہو تو اسے لائک کریں۔ ایسی ہی مزید ایمان افروز اور دلچسپ ویڈیو کہانیاں دیکھنے کے لیے اور بیل آئیکن کو دبانا نہ بھولیں۔ اگلی کہانی تک کے لیے اللہ حافظ۔